बाकी हम तोरा एक बात बताई रणबीर, बाहर से सब केहू खुश लागेला, जिंदगी से संतुष्ट लागेला, लेकिन अंदर से सब केहू के खुशी के पीछे एगो बहुत बड़ा गम छुपल रहेला। तो हम अकेल दुखी ना बानी, ई बात पे हम खुश हो जाएं। ऐसन कह सकेला। तो तहरा खुशी के पीछे कौन गम छुपल बा? हाँ? ई जाने खातिर आपके हमार तनी और करीब आवे के पड़ी। सुना, एक्सक्यूज मी, उम्मीद करता नहीं तहार घर यहाँ से बहुत दूर हो गए। काहे? घर जितना दूर हुई उतना करीब आवे के वक्त मिली हमरा के। अगर आप हमरा के आपके घर छोड़े के इजाजत दी तो। घर तक छोड़े खातिर शुक्रिया। यू वेलकम। अब दूगो तन्हा इंसान के फिर से तन्हाई के दुनिया में खो जाए के समय आ गई बा। एकरा खुद से नर्क में जाइल भी कहल जा सकेला। बहुत बढ़िया। थैंक यू। वैसे आपके साथ समय इतना जल्दी बीत गई कि अब रात और लंबा लगी। अगर ऐसन बात बा तो हमरा के याद कर ली, शायद आपके बेचैनी कम हो जाए। एक बात बोली। श्योर। जदी याद करे के बात पहले ओइसन याद बनाई जेकरा भुलाया ना जा सके। हमार घर और हमार दिल दोनों के दरवाजा खुलाल बा। हमार बात मानी त दबे पैर आ जाई और धीरे से दरवाजा बंद कर दी।